बार बार पेशाबु अचणु ज़रूरु हिकु मसलो ज़ाहिर करे थो पेशाब जी ज़्यादती मुख़्तलिफ़ सबबनि जे करे थी सघे थी उहो तॾहिं थींदो आहे जॾहिं तव्हांजो मसानो कंहिं बि तिबी हालति जे करे घणे वक़्त ताईं पेशाब खे ज़ख़ीरो करण जे क़ाबिलु न आहे हूंदो आमतौर ते हिकु सिहतमंद माण्हू ॾींहं में चारि खां अठ भेरा पेशाब करण लाइ वेंदो आहे पर जेकॾहिं तव्हांखे उन खां वधीक भेरा वञणो पवे त उहो परेशान करे सघे थो बार बार पेशाब अचणु केतिरनि ई मसइलनि जे करे थी सघे थो घुर्दनि जी बीमारी खां वठी तमामु घणो पाणी पीअण ताईं जॾहिं बार बार पेशाबु करण सां गॾु बुख़ारु हुजे पेशाब हर पंज मिंटनि बाद अचणु लॻे ऐं पेट में सूर बि हुजे त तव्हांखे पेशाब जी नाली जी इन्फेक्शन थी सघे थी ऐं ॿिया बि अहिड़ा खोड़ सारा मसइला थी सघनि था पेशाब घटि वधि मक़दार में बार बार अचणु अक्सर करे शुगर जी शुरुआती निशानी बि थी सघे थी छाकाणि त जिस्म पाण खे पेशाब ज़रिए ग़ैर इस्तेमालु थियल ग्लुकोस खां निजात ॾियारण जी कोशिशि कंदो आहे या कुझु अहिड़ियूं दवाऊं जेकियूं हाई ब्लड प्रेशर जे इलाज या कंहिं ॿिए मर्ज़ लाइ इस्तेमालु थींदियूं आहिनि उहे घुर्दनि ते असर थी सघनि थियूं जंहिं करे जिस्म मां नाकारा माता खारज करण बि बार बार पेशाब जो सबबु थी सघे थो हाइपर कैल्शमिया उन जो मतिलबु उहो आहे आम मक़दार खां जिस्म में कैल्शियम जो वधीक हुजणु उन जा मुख़्तलिफ़ सबब थी सघनि था जहिड़ो की टी बी कैंसर या गुदूद वग़ैरह बार बार अचणु औरतुनि में प्रोस्टेट जो वाधारो मसाने जी कैंसर रहम जी कैंसर मसाने जी ख़राबी ऐं रेडिएशन थेरापी शामिलु आहिनि जेकॾहिं बार बार पेशाब जो अचणु तव्हांजी त्रिज़िंदगी में बि मुदाख़लत करे रहियो आहे ऐं उन सां गॾु बुख़ारु पेट में सूरु वधीक थधि लॻणु बुख या उन में घटि वधाई थियणु थकावट सुस्ती पेशाब में रतु या पस वग़ैरह अचणु शामिलु आहे त तव्हां फौरी तौर डॉक्टर सां राब्तो कयो उन सिलसिले में डॉक्टर तव्हांजी तिबी मुआइने सां गॾोगॾु कुझु शयुनि जी जांच कंदो ऐं मालूम कंदो छा तव्हां पहिरियां ई क़िस्म जी दवा इस्तेमालु करे रहिया आहियो तव्हां कहिड़ियूं अलामतूं महिसूसु करे रहिया आहियो उहो मसिलो ॾींहं में थिए थो या राति में पेशाब जो रंग ॻाढ़ो आहे या न छा तव्हां घणो पाणी या तव्हां शराब ऐं चांहि जो घणो इस्तेमालु करे रहिया आहियो मुमकिन आहे त डॉक्टर तव्हांखे कुझु टेस्टूं एडवाइज़ करे अक्सर बुनियादी तौर ते यूरिन डी आर टेस्ट ऐं हिकु ॿ रत जूं टेस्टूं यूरिया क्रेटिनाइन कराए आसानी सां इलाजु कयो वेंदो आहे